ये शंकर बानर के कविता के माध्यम से हम रउरा सबके ये जानकारी दियावल चाहतनी कि बहुत लोग के क्षेत्र में पथरदमा क्षेत्र में परेशान कैले बा। 17 नवंबर 2024 से घटना शुरू कैले बाटे। क्षेत्र पथरदमा में धावेला बानर बौरा के, क्षेत्र पथरदमा में बानर धावेला बौरा के आ जेकरा के मन करे काटेला दौड़ा के। गोठा में कटलस बरवा टोला के 1 लाख के, गोठा में कटलस बरवा टोला के 1 लाख के। 22 गो टाका लागल हॉस्पिटल में जाके। 3 जन के कटलस मछैला में चोटिया के। मुस्तकीम अंसारी के कटलस अतवार के आके 4 वर्दी कैले बा। मुस्तकीम अंसारी के कटलस अतवार के आके अब बैठल न दुकानी पर लगे उनकी जाके। बाजीलाल जायसवाल कहले हनुमान जी केरा खा के जाई, गैस भरले बाजीलाल। बाजीलाल जायसवाल कहले कि केरा खा के जाई आ 2 झापड़ मरलस कटलस हबकाई। ओम प्रकाश की दुकानी में बैठ गए आके, चाय के दुकान बा। ओम प्रकाश की दुकानी में बैठ गए आके। हनीफ डॉक्टर सपक गए न भाई डरा के। सब्जी के दुकानी पर बैठल न गुप्ता, उन्हीं के दुकान पर सब्जी के। सब्जी के दुकान पर बैठल न गुप्ता कुर्सी से ढाई दिलस, फाड़ दिलस कुर्ता। सूरज वर्मा देखते लगले हम भागे, सूरज वर्मा देखते लगले हम भागे आ जीन्स फाड़ के कटलस उनके चोटिया के। बैठ गल दुकानी में अलाहू के आके आ भंते जी भगवनी खूबे चिल्ला के। राम प्यारे कहले काका भाग जा कगरी, हमारी चाचा के। राम प्यारे कहले काका भाग जा कगरी आ डंटा लेके चल गए चाचा बनरे की कगरी। काट के जियान कैलस 1 गोड़ सगरी। हॉस्पिटल में लागल 65 गो टाका, हॉस्पिटल में लागल 65 गो टाका। आ पट्टी बांध के घूमत रहे तहिए से चाचा। रामनयन जी धुलंधर शर्मा भागल लुका के, रामनयन जी धुलंधर शर्मा भागल लुका के। आ दिनेश सिंह के कटलस स्कूले पर जाके दुकानी से काट के बिकाऊ के भागल। हनुमान जी की मंदिर पर दुकान बटे पान के, दुकानी से काट के बिकाऊ के भागल। आ 7 गो टाका हाथे में लागल। गाम्हा शर्मा बैठल रहने भाई लुका के, गाम्हा शर्मा बैठल रहने भाई लुका के। आ उनका के ढाई दिलस लगे उनकी जाके। कैलाश सिंह के नातिन के देहलस दौड़ाई, पढ़े जातले से लड़की। कैलाश सिंह की नातिन के देहलस दौड़ाई आ 3 गो मोटरसाइकिल पर कूद के क दिलस घाही। 5 दिन से परेशान कैले बा जनता के, चारों ओर तबाही मचा दिलवा। 5 दिन से परेशान कैले बा जनता के। आ कोयर पट्टी में कटलस घरे जाके बनता के। अखबार में निकलल बा बानर बा पागल, अखबार में निकलल बा बानर हो पागल। आ भानु सिंह के काट के सबेरवे ही भागल। महुआरी चौराहा पर आ गल जल्दी। आ रफीक के कटलस बेचत रहल सब्जी। मछैला हॉस्पिटल पर, मछैला हॉस्पिटल पर 3 लोग के काट के कैलस घाही। मछैला हॉस्पिटल पर 3 जनी के काट के क दिलस घाही। वही में रहल कुर्मीपट्टी के राधेश्याम भाई। नरेश जायसवाल के मरलस पीछे से लात, नरेश जायसवाल के मरलस पीछे से लात। आगे पड़े गिर गए, टूट गए दांत। कॉलेज रोड में कटलस स्कूटी वाली नारी के, महिलो काट दिलस। कॉलेज रोड में कटलस स्कूटी वाली नारी के। आ सनकल बा बानर बताओ अब मारी के। जनता के नेता पर रहेला घमंड। आ बानर पकड़ले के कौनो नइखे फंड। बानर की डर से स्कूल भइल बंद। बानर पकड़ले के दिया था ठीका। आ सरकारी व्यवस्था हो गई फीका। कहले अर्जुन ठाकुर बतिया बा सची के, कहले अर्जुन ठाकुर बतिया बा सची के। आ सनकल बा बानर भाई चलिहलो बची के। ऐसे नए वीडियो देखने के लिए आप हमारे YouTube चैनल को सब्सक्राइब और बेल आइकन दबाना ना भूलें।